जय भोजपुरी आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतानी। और आप सबके बता दी कि आखिरकार बिहार के बाहुबली कौन, पवन सिंह या खेसारी लाल यादव। सबसे पहले आप सबसे एक रिक्वेस्ट करूँगा, अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब कर ली और घंटी के आइकन भी जरूर दबाई। आप सबके बता दें कि आखिरकार हमनी के बिहार के बाहुबली के बा। जैसे कि आप सब जानत तनी कि यूपी में बहुत ही फैन फॉलोइंग बाटे निरहुआ जी के, वैसे ही बिहार में के बाटे आखिरकार पावर स्टार पवन सिंह जी या खेसारी लाल यादव। आप सबके बता दी कि ई मालूम चली आप सबके और कुछ दिन बाद, काहे कि भैया पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म लग चुकल बा क्रिक फाइटर। इससे अंदाजा तो लग ही गइल बा, लेकिन अभी रुकी, अभी बाकी बाटे खेसारी लाल यादव जी के फिल्म कुली नंबर 1, जौन कि आप सबके मालूम चल जाई कि आखिरकार बिहार के बाहुबली के बा ई आवे वाला दिन में। काहे कि अभी खेसारी लाल यादव जी के फिल्म नइखे लागल। अगर खेसारी लाल यादव जी की फिल्म लागी तो अभी पता चल जाई कि आखिरकार बिहार के बाहुबली कौन बा। ऐसन में आप सब इससे पहले हमारे कमेंट में जरूर बताइम कि आखिरकार बिहार के बाहुबली के बा, कमेंट बॉक्स में जरूर बताइम। जय हिंद, जय भोजपुरी।